तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मेटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी ऑर्केस्ट्रा संग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतन तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा, रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया रुआ के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सब खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखी रहे, हिंदी होखे चाहे भोजपुरी होखे, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भोजन, सैड सॉन्ग, चाहे रुआ भक्ति भजन, चाहे राम प्रसंग में से कोनो भी भजन लिखवा सकिले, चाहे रुआ विवाह, चाहे विदाई की, चाहे रुआ अपने मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उसी चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ सबन से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बनी, चैनल पर बिल्कुल नया बनी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लागता, गाना रुआ के बढ़िया लागता, तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा, कौन लय है, कौन धुन है, रुआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। आज से 8-10 साल पहले वो गाना ही रहे सनी कुमार के कि चलल न जाला गोड़ लपटाला दर्द बावे ताजा रे घाव बाट ताजा जी, ओही रे जगहिया दाँते काटली हले राजा जी। तो यही ट्रैक पर रुआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मीटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। हरे मुहवा सुखाता कि बहुते दुखाता, फेल भइल माथा रे हमसे न सहाता जी, रुक जाता सांस सैया भीतर जब जाता जी, साइज बा छोट सहिया भीतर न समाता जी, कि मुहवा सुखाता कि बहुते दुखाता, फेल भइल माथा रे हमसे न सहाता जी, रुक जाता सांस सहिया भीतर जब जाता जी, साइज बा छोट सहिया भीतर न समत जी। तो उम्मीद करते हैं मीटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उसी चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना ही रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवावल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75, और व्हाट्सअप के भी नंबर हमारे यह बा 81 78 24 48 75। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।